उदाय् समाजया क्वसलय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण, अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण छ्यलाबुला व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्‌जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नाला कयादीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्टर यायेगु व देय् पुलेगु फुक्क छुं अनलाइन फारम पाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ, ई न्हिनय्‌सिया 3 ता इलंनिसें बहनिसिया 6 ता ई तक। उदाय् समाज असं येँ। नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गां गांया सः थ्यंक वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया छिगु थ्व रेडियो उपत्यका खः। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय निंतिं सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकल सकल न्यनामि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस नाप हनाबना तयाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर, थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार झीसं थ्व हे इलय् न्हिनय् सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर लिसे छिकपिन्सं न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः, ज्याझ्वः उदाय् सः। उदाय् सः ज्याझ्वः धाःसा उदाय्‌तय्‌गु प्रचार यायेगु, उदाय् समाजय् यानाच्वंगु विभिन्न ज्याखँया चर्चा परिचर्चा यायेगु, उदाय्‌तय्‌गु म्हसीका, उदाय्‌तय्‌गु बुखँ, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यासें वय्‌कःपिन्सं यानाच्वंगु ज्याखँया चर्चा परिचर्चा यायेगु आजु कयाः झीसं थुगु ज्याझ्वः ताःईनिसें छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। झासँ ज्याझ्वलय् न्ह्याबलें थें ज्याझ्वः शुभारम्भ यायेपाखे वने छपु न्ह्यइपुसे च्वंगु अले लोकंह्वाःगु म्ये। झासँ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु लोकंह्वाःगु म्ये न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वः। सिरसाया हे कुजिमि दाइचं ब्यूगु, सिरसाया हे कुजिमि दाइचं ब्यूगु। मोहितु कासानिसें मोहिन किलारे, उसानिसें मोन पति जुला। मोहितु कासानिसें मोहिन किलारे, उसानिसें मोन पति जुला। स्वया भेटे छु, भेलु स्वया फफसो। जिमि दाइचा न्हिला न्हिला, फुक्क दुरा बिल रे, उलिसनिसे मन्दु फर्के जुल। जिमि दाइचा न्हिला न्हिला, फुक्क दुरा बिल रे, उलिसनिसे मन्दु फर्के जुल। सिरसाया हेकु जिमि दाइचा ब्यूगु। सिरसाया हेकु जिमि दाइचा ब्यूगु। व हेकु भाषानिसे मनू पिल रे, उलिसनिसे मन्दु फर्के जुल। व हेकु भाषानिसे मनू पिल रे, उलिसनिसे मन्दु फर्के जुल। त्यंका त्यंका तंगाचा, हन्था हन्था हथाचा। त्यंका त्यंका तंगाचा, हन्था हन्था हथाचा। त्यंका त्यंका तंगाचा, हन्था हन्था हथाचा। जिमि दाइचा भेका बिल, हिसि भेक लबचा, उलिसनिसे मन्दु फर्के जुल। जिमि दाइचा भेका बिल, हिसि भेक लबचा, उलिसनिसे मन्दु फर्के जुल। सिखोलाया रंगचा, चिना तइगु कापचा। सिखोलाया रंगचा, चिना तइगु कापचा। सिखोलाया रंगचा, चिना तइगु कापचा। व हे लन भिना दाइचा, पाजुपिन्थाय् वन का, उलिसनिसे मन्दु फर्के जुल। व हे लन भिना दाइचा, पाजुपिन्थाय् वन का, उलिसनिसे मन्दु फर्के जुल। सिरसाया हेकु जिमि दाइचा ब्यूगु। सिरसाया हेकु जिमि दाइचा ब्यूगु। व हेकु भाषानिसे मनू पिल रे, उलिसनिसे मन्दु फर्के जुल। व हेकु भाषानिसे मनू पिल रे, उलिसनिसे मन्दु फर्के जुल। थ्व न्हिपा स्वंगुलिइ लघु ह्वाःगु म्ये धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, अले जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः, उदाय् समाजया न्ह्यब्वया रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पनासं न्ह्यानाच्वंगु थुगु उदाय् सः ज्याझ्वः थौं झीसं छिकपिनि न्ह्यःने उदाय् समाजं पिकाना वयाच्वंगु विधि व्यवहारया खँ न्ह्यब्वयेगु आजु कयाः झीसं छिकपिन्त आः विधि व्यवहार न्ह्यब्वये धुंकूगु जुल। थुकिया निंतिं सहकर्मी प्रेमहिरा तुलाधरपाखें छिकपिन्त उदाय् समाजं यानाच्वंगु विभिन्न विधि व्यवहार मध्ये छगू विधि व्यवहार थौं छिकपिन्त न्ह्यब्वये धुंकूगु जुल। झासँ थ्व विधि व्यवहार न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्व। उदाय् विधि व्यवहार अन्तर्गत थौं न्यता तुलाधर समितिया पूर्णरत्न तुलाधरजुं च्वयादीगु उदाय् समालय् पिदंगु झीगु सामाजिक विधि व्यवहार सुधार छगू दृष्टिकोण धइगु च्वसुया ल्यं दनिगु ब्व न्ह्यब्वयेगु जुइ। उदाय् समाजया विधि व्यवहार। आः झीगु उदाय् समाजया सामाजिक विधि व्यवहारया नियमया नं छत्वाःचा खँ ल्हाये। पुलांगु सामाजिक विधि व्यवहार नियम पूवंक मचा बुसांनिसें मनू सीबलय् तक, मचा बुइ न्ह्यःनिसें मनू सी धुंकाः लिपा यायेमाःगु थीथी व्यवहारयात सिलसिलाबद्ध यानाः तत्कालीन अवस्थाकथं नियम दय्कूगु खः। थ्व न्हापांगु नियमय् यक्व सुधार यायेमाःगु सः पिहां वल। थीथी कलःपुचःपाखें नं उदाय् समाजया पुलांगु नियमयात संशोधन यानाः नापं उकिं कःघाये मफुगु यक्व पक्षयात नं कःघायेगु कुतः यानाः दक्व विधि व्यवहारया नियम हाकनं च्वयेमाः धइगु धापू खनेदत। अले थुकिया बारे यक्व सहलह नं जुल। थ्व हे सहलहया लिच्वःकथं न्यता तुलाधर समितिपाखें उदाय् समाजया पुलांगु नियमयात संशोधन यानाः मगाः मचाःगु खँ तनाः कःघाये फुगु पक्षयात कःघानाः दक्वं विधि व्यवहारया नियम दय्कल। थुकी छगू सकारात्मक पक्ष छु दु धाःसा सूक्ष्म रूपं नियम दु। झीसं तया वइच्वनागु मात्रा निर्धारण मयातले व्यवहारया नियम छ्यले थाकुइ। थ्व मात्रा क्वःछीगु ज्या थुके दु। गथे कि मसला प्वलय् गुलि गुलि मसला ग्वथी तयेगु आदि। तर थुकियात प्रचार प्रसार यायेत लिपा लाःगु खने दु। आः उदाय् समाज विधिवत रूपं दर्ता जुइ धुंकाः झीगु सामाजिक व्यवहार सुधार यायेगु तातुनाः सामाजिक विधि व्यवहारया नियम दय्कूगु झ्वलय् दकलय् न्हापां सिसांनिसें दच्छि तक यायेमाःगु नियम दय्काः छ्यलेगु कुतः जुल। उकिं लिपायागु पलाःकथं मचा बुसांनिसें इहिपा तक यायेमाःगु व्यवहारया नियम दय्काः थुकिया कार्यान्वयनया लागि सहलह ब्याकेगु ज्या न्ह्यानाच्वंगु दु। थ्व निगुलिं नियम आःया अवस्थायात बिचाः यानाः ध्वासि पहःयात न्हंका छ्वयेगु व भिं झीगु मौलिक परम्परायात म्वाका तयेगु लागि खः। थुकी सुनानं बिमति याये फइ मखु। नियम व्यावहारिक जुइमाः। च्वय् न्ह्यथना कथं समाजया सकसिगुं हित यायेत सुं तःमि चीमिया रूपय् मजुसे दक्वसितं समान भाव तयाः थःगु व्यवहार छ्यलाः झीगु संस्कृति सभ्यता ल्यंका तये फयेमाः धइगु पवित्र आजु ज्वनाः नेपालय् थीथी इलय् थीथी कानून, नियम, इस्तिहार सरकारया पाखें व नापनापं सम्बन्धित समाजपाखें नं माःगु कथंया विधि व्यवहार सम्बन्धी नियमत दय्काः छ्यलेगु कुतः याना वइच्वंगु खने दु। तर छु धात्थें थुज्वःगु ऐन कानून नियमयात छ्यलाः थुकिया मू आजु पूवंके फुगु दु ला? थ्व छगू बिचाः यायेमाःगु न्ह्यसः खः। छाय् झीसं थुज्वःगु कानून नियमयात नाला मकया? थ्व दक्वं झीत भिंकेया लागि दय्कातःगु जूसां थुकियात छाय् आत्मसात याये मफुत? थुकियात झीसं बांलाक वाःचाय्केमाः। समाज नाप एकाकार जुइ मफुगु कानून सरकारं दय्कूगु जूसां म्वाःगु कानून मजुसे सीगु कानून सरह जुइ। जनताया भावना क्वबिउ मफु तक समाजया लक्षित वर्गया बांलाक किपा प्रतिबिम्बित याये मफुत कि ऐन कानून खालि सफू दुनेया कानून जक जुइ। व्यवहारय् छ्यले खंगु कानून जक प्राण दुगु कानून जुइ। सफू दुनेया कानून मखु, व्यवहारय् छ्यले दुसा जक उकिं थःगु आजु पूवंके फइ, समाजय् ह्यूपाः हये फइ। दण्ड सजायया आवश्यकता। झीसं तःकःमछि थाय् थासय् धया वइच्वना कि गुबलय् तक उदाय् समाजया विधि व्यवहारया नियमय् दण्ड सजाय व पुरस्कारया व्यवस्था जुइ मखु, अबलय् तक थुकिं सामाजिक व्यवहार सुधार जुइ मखु। बांलाक नियमय् च्वनाः ज्या याइपिन्त पुरस्कार बीगु व नियम हाचां गायाः थः यःयःथे याइपिन्त सजाय बिल धाःसा जक समाजय् नियम स्थापित जुइ फइ। छु धात्थें पुरस्कार व सजाय मदयाः जक झीगु सामाजिक व्यवहारय् ध्वासिपः व्याप्त जुयाच्वंगु खः ला? छु दण्ड सजाय व पुरस्कार जक छगू विकल्प खः ला? अवश्य नं मखु। समाज थीथी पक्षया संयोजन जुयाः निर्माण जुइगु खः। आर्थिक, सामाजिक, राजनीतिक, सांस्कृतिक आदि पक्षत मिले जुयाः समाज बने जुइ। अथे जूसां समाजया मू तत्व वा मू पक्ष थुकिया संस्कृति व संस्कारजन्य पक्ष हे खः। राजनीतिक, कानूनी व आर्थिक पक्षयात हिलेत उलि थाकुइ मखु, गुलि मनूतय्गु सांस्कृतिक पक्षयात हिलेत। सांस्कृतिक व्यवहार बुलुं जक हिला वनाच्वनी। उकिं छुं दण्डया भय क्यनाः वा छुं पुरस्कारया लोभ बियाः जक थुकियात चां चां हिले फइ मखु। मखु धइगु जूसा राणा प्रधानमन्त्री चन्द्र शमशेरं जारी याःगु इस्तिहार हे काफी खः सामाजिक व्यवहार सुधारया लागि। छाय्धाःसा राणातय्गु म्हुतुं हे कानून उगु इलय्। अथे जूसां व्यवहार हिलेत ताः मलात। अथे हे तुं पञ्चायत कालय् छुं भ्वय् जुल कि सरकारं खतय् याना हःपिं प्रहरीतय्गु कडा निगरानी दय्क दय्कं नं छम्ह निम्हसित कारवाही याय्क याय्कं नं सरकारया कानून लागू जुइ मफुत। थ्व कानूनय् दण्ड सजायया व्यवस्था दु, तर थुकिं समाजयात बांलाक प्रतिनिधित्व याये मफु धकाः थुकिया विश्लेषक व आलोचकतय्सं धयाच्वंगु दु। उबलय् छगू भ्वय्यात हे निक्वः स्वक्वः तक न्यायेकाः निथ्वः स्वथ्वः लस्वः वनाः थःगु व्यवहार पूरा यायेमाःगु व्यवस्था तकं वःगुलिं मदुपिन्त झन बामय् काकेगु ज्या जुल धकाः यक्वसिनं थ्व कानूनयात हाचां गायेगु ज्या यात। अथें तुं सामाजिक व्यवहार सुधार नियमावली नं यक्व व्यवहारयात सरलीकृत यायेगु तातुंगु जूसां तःधंपिन्सं नियम हाचां गायाः क्यंगुलिं चिधंपिन्सं नं तःधंपिनिगु पलाःख्वाँय्यात हे नाला काल। थुकिया लिच्वः थौं थ्व नियम कानून वःगु 40 दँ दतं नं प्रायः मृत अवस्थाय् लानाच्वंगु दु। सफू दुनेया कानून बाहेक थुकिया अस्तित्व मेगु दइच्वंगु मदु। प्रतिष्ठित व्यक्तिपिन्सं नियम पालना याना क्यनेमाः। उदाय् समाजपाखें दय्‌कूगु नियम नं यक्व बांलाः। गुलिं विद्वानपिन्सं पिनिगु लागि थ्व नियम न्वचुया मूच्वः जुयाः न्वचुया शोभा बढे यानाच्वन। तर न्वचु ब्यूतले छुं ज्याझ्वलय् मनूतय् दथुइ जिं थुलि प्रगतिशील व मितव्ययी धकाः ब्वय्‌काः निंतिं जक जुल। ज्याझ्वः लिपा नं हाकनं व हे भ्वासिपःयात नालाच्वनी। भ्वासिपः न्हंकेमाः धकाः ततःसकं सः थ्वय्‌कीपिन्सं हे नियम अनुसार व्यवहार यानाः मितव्ययी जुइगु मस्वसें म्वाःमदुगु तमासा याये मखु, कर्म ख्यंकेमाःगु ज्या नियम मुताबिक जक याये धकाः धाइपिन्त छ्यं धस्वाः मफय्‌क क्वात्तु क्वानाः स्यालय् तिनाः वं धाःकथंया शान शौकत ब्वये माय्‌केगु याना धुन। समाजय् च्वंसे बांलाक व्यवहार यायेमाः धकाः न्वनाच्वनी। लिपा स्पष्टीकरण वइ बीबलय् छेँजःपिन्सं यानाः भ्वासिपः वल धकाः याउँक दोष कर्कियात जीका बी। तर थःगु आचरण सुधार याइ मखु। अले गुम्ह गुम्हसिनं थुलि तच्वकं व्यवहार यानाः क्यनाबी कि उकी स्वयाः मेमेपिन्सं नं लसतां व हे झःझः धाःगु व्यवहारयात नाला काइ। थज्याःगु मानवीय प्रवृत्तिं दण्ड, सजाय व पुरस्कारया व्यवस्था यानाः जक नं भ्वासिपःया कजय् हयेत थाकुइगु खनी। समाजया छगू विशेषता छु नं खः धाःसा समाजय् च्वय् च्वय् च्वंपिन्सं छुं लँपुइ पलाः न्ह्याका तिनि, बांमलाःगु वा बांलाःगु, क्वय् च्वंपिन्सं नं व हे लँपुइ वनेत स्वइ। थ्व हे कारणं यानाः समाज परिवर्तनया लागि बांलाःम्ह न्ह्यलुवाया आवश्यकता जुइगु खः। गुबलय् तक समाजया न्ह्यलुवातय्‌सं भ्वासिपःया लँपुइ हिला क्यनी मखु, क्वय् च्वंपिन्सं वा ल्यूने वनीपिन्सं लँपु काचाक्क त्वःते फइ मखु। समाज छगू पिरामिड थें खः। न्ह्यलुवा व बांलाःगु सामर्थ्य दुपिं च्वय् च्वकाय् दइ। मध्यम वर्गीय व निम्न वर्गीय सामर्थ्य मदुपिं सामर्थ्य कथं क्वय् क्वय् दइ। सामाजिक विधि व्यवहार सुधारया लागि खालि क्वय् च्वनीपिनिगु व्यवहार सुधार यानाः वा नियन्त्रण यानाः जक समाजया रूप हिले फइ मखु। क्वय् च्वंपिन्त जक ब्वः बियाः दीर्घकालीन समाधान वइ मखु। पिरामिडया क्वय् च्वंगु न्ह्याक्व ध्यना काःसां पिरामिडया रूप हिली मखु। गुबलय् च्वय् छ्यंयात ध्यना बी, उबलय् जक पिरामिडया रूप पिरामिड थें जुइ मखु। थुकिया रूप हिली, अर्थात् समाजया रूप हिली। उकिं न्ह्यलुवापिन्सं छ्यलेगु व्यवहार नियमया परिधि दुने च्वनाबिल कि क्वय् च्वंपिन्सं अवश्य नं थुकियात नाला काइ। लिखं। आः झीसं बुसांनिसें इहिपा तकया नियमया बारे सहलह ब्याकाच्वनागु दु। थ्व बांलाःगु खँ खः। छाय्धाःसा सकसिगुं मंकाः कुतलं ज्या यायेबलय् लिच्वः वयेत अःपुइ। अथे जूसां नं थुकियात जीवन्त व दीर्घजीवी दय्केगु जूसा सकल उदाय्‌पिन्सं नुगलंनिसें थुकियात नाला कायेमाः। भावना, बिचाः व दृष्टिकोण हिले फयेमाः। पिरामिडया स्वरूप हिलेया लागि दक्वं न्ह्यःने न्ह्याना वन धाःसा झीगु आजु पूवनेत छुं थाकुइ मखु। उदाय् समाजं अभिभावकया भूमिका म्हिताः निरन्तर अनुगमन व अन्तर्क्रियायात नाप नापं यंके फत धाःसा जक कानूनया मर्म पूरा जुइ। सुभाय्। यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना सहकर्मी पासा प्रेम हे तुलाधरजुयात। वय्कलं विधि व्यवहारया बारे छुं भतिचा खँ झीत न्ह्यब्वयादिल। सभ्य व बांलाःगु समाज निर्माण यायेगु निंतिं भ्वासिपःम्ह याक झीसं ज्या यानावने फुसा झीगु जातिया व झीगु समाजया निंतिं न्ह्याबलें बांलाःगु जुइ धइगु आशा भलसा कासें जि आः धाःसा ज्याझ्वःसं भचाःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थुगु वाःया उदाय् गतिविधि बुखँया रूपय् ज्वना वयेगु जुइ। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। उदाय् समाजया क्वसलय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण छ्यलाबुला व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नाला कयादीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्टर यायेगु व ध्यबा पुलेगु फुक्क सूचं अनलाइन फारमपाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ, ई न्हिनय्‌सिया 3 ता इलंनिसें बहनिसिया 6 ता ई तक। उदाय् समाज असं येँ। उदाय् समाजया सुचं। उदाय् समाजया ग्वसालय् जुइगु संघदान, भोजन दानय् ब्वति कायेगु निंतिं टिकट कयादीपिं इलय् हे थ्यंकादीत उदाय् समाजया परिवारं निमन्त्रणा यानाच्वना। नापं टिकट काये बाकी दनिपिन्सं याकनं टिकट कयादीत नं इनाप यानाच्वना। ज्याझ्वः संघदान, भोजन दान। तिथि 2078 साल पौष 10 गते शनिबार खस्ती। थाय् कसाःख्यः दल्लु आवास। ई सुथसिया 9 ताःनिसें 1 ताः ई तक। प्रार्थी डाक्टर रूपज्योति कसाः, नायः उदाय् समाज येँ। न्यनेकने यायेत स्वापू। फोन ल्याः 01421623 ज्याकुथि, मिना तुलाधर 9814128067 3, ज्ञानराजा शिखराकार 9813302670। उदाय् समाजया क्वसलय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण छ्यलाबुला व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्‌जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नाला कयादीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्ट्री यायेगु व द्यः पुलेगु फुक्क सुचं अनलाइन फारम पाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ। ई न्हिनय्‌सिया 3 ताः इलंनिसें बहनिसिया 6 ताः ई तक। उदाय् समाज असं येँ। उदाय् समाजया सुचं। उदाय् समाजया ग्वसालय् जुइगु संघदान, भोजन दानय् ब्वति कायेगु निंतिं टिकट कयादीपिं इलय् हे थ्यंकादीत उदाय् समाजया परिवारं निमन्त्रणा यानाच्वना। नापं टिकट काये बाकी दनिपिन्सं याकनं टिकट कयादीत नं इनाप यानाच्वना। ज्याझ्वः संघदान, भोजन दान। तिथि 2078 साल पौष 10 गते शनिबार खस्ती। थाय् कसाःख्यः दल्लु आवास। ई सुथसिया 9 ताःनिसें 1 ताः ई तक। प्रार्थी डाक्टर रूपज्योति कसाः, नायः उदाय् समाज येँ। न्यनेकने यायेत स्वापू। फोन ल्याः 01421623 ज्याकुथि, मिना तुलाधर 9814128067 3, ज्ञानराजा शिखराकार 9813302670। निखः खुसि बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, अले जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः छिकपिनि हरेक बुधबार थ्व इलय् झीसं न्यनादी फइगु ज्याझ्वः खः। झीसं हरेक वाःसं उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय् समाजं यानाच्वंगु विभिन्न गतिविधि, उदाय् समाज नाप आबद्ध दुगु गुंगू थर ज्यू खलः पुचःया गतिविधि, फुक्क गतिविधियात समेत यानाः छगू बुखँ गतिविधिया रूपय् छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वये वयाच्वनागु जुल। थुकिया निंतिं बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीपिं खः सुगत रत्न सिन्दुराकार, अले बुखँ संकलन यानादीम्ह उदाय् समाजया प्रचार प्रसारक छ्याञ्जे भवानी तुलाधर, अले बुखँ ब्वनाः झीत ग्वाहालि यानादीगु दु सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधरपाखें। झासँ थौंया बुखँ न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। उदाय् समाजं संघदान याइगु। उदाय् समाजया ग्वसालय् जुइगु संघदान ज्याझ्वलय् ब्वति कायेगु निंतिं टिकट कयादीपिं इलय् हे थ्यंकादीत उदाय् समाज परिवारं निमन्त्रणा यानाच्वंगु दु। नापं टिकट काये बाकी दनिपिन्सं याकनं टिकट कयादीत नं उदाय्‌तय्‌त इनाप याःगु दु। थुगु सामूहिक संघदान ज्याझ्वः वइगु 2078 साल पौष 10 गते शनिबार खुन्हु दल्लु आवासया कसाः ख्यलय् सुथसिया 9 ताःनिसें 1 ताः ई दुने जुइगु जूगु दु। थुगु सामूहिक संघदानया विषयलय् न्यनेकने याये माःसा उदाय् समाजया ज्याकू असं उदाय् छेँ, फोन ल्याः 01421623, अथे मिना तुलाधर 9814128073 व ज्ञानराजा शिखराकार 9813302670स स्वापू तयादीत नं समाजं सकसितं इनाप याःगु दु। न्यत तुलाधर मिसा पुचःया न्हाय्कं पौ पिथन। मिसातय्त जागरण यायेया निंतिं उदाय्‌तय्‌गु थीथी खलः पुचलय् मिसा पुचः नं दय्‌काः मिसा पुचलं थीथी ज्याझ्वः नं न्ह्याकाः समाज सेवा याना वइच्वंगु दु। मिसापिन्त संगठित यायेत हे थुकथं मिसा पुचः स्वनाः थीथी ज्याझ्वः न्ह्याका वइच्वंगु खः। थ्व हे झ्वलय् न्यत तुलाधर समितिया मिसा पुचलं न्हाय्कं पौ छगू नं पिथना वइच्वंगु दु। थःगु खलःया मिसापिनिगु गतिविधियात प्रचार प्रसार याना वनेगु झ्वलय् थुकथंया पौ पिथनेगु याःगु खः। न्यत तुलाधर समिति मिसा पुचलं पिथना वइच्वंगु थुगु न्हाय्कं पतिं थुगु पुचलं न्ह्याका वइच्वंगु ज्याझ्वःया अभिलेखकरण यायेगु ज्या जूगु दु। थुगु न्हाय्कं पौ 2078 साल कार्तिक 13 गते पिथंगु खःसा उगु पति पिकाः कयाः नुगः खँ, न्यत तुलाधर समिति मिसा पुचःया न्हूधाः, न्यत तुलाधर समितिया कार्यवाहक नायः भाइराजा तुलाधर नियुक्तिया खँ, न्यत तुलाधर समितिया कार्यवाहक नायः भाइराजा तुलाधरया भिन्तुना देछा व मिसा पुचःया नायः मिनु तुलाधरया जिमिगु लसता खँ दुथ्याकातःगु दु। उगु पति मिसा पुचःया न्हापांगु मुने ज्या, मिसा पुचःया हिदान ज्याझ्वः, प्रबल रत्न तुलाधरया हे मनू छिपिं छु जूगु व शीर्षकया चिनाखँ दुथ्यानाच्वंगु दु। थुकथं हे उगुपति पूर्णतारा तुलाधरया ब्वनामिपिन्त हनेगु ज्याझ्वः कोरोना भाइरस व जिगु ब्यागलं पिदा रचना, मंकाः कय्तापुजा भवानी तुलाधरया पुसा चाय् लाये धुंकल शीर्षकया चिनाखँ, विधि व्यवहार सहलह ज्याझ्वः, झीपति साहुया 582 क्वःगु लुमन्ति दिं व दँमुँज्या, सुमित्रा तुलाधरया उदाय् समाजया मंकाः बाह्रा, प्रेमलक्ष्मी तुलाधरया आयु आरोग्यया आशिका यायां पूर्णरत्न तुलाधरया क्वनं जा मनल बाखं, निसलाः छायेगु ज्याझ्वः, गुँला बाजं पाः लःल्हाये ज्याझ्वः, न्यत तुलाधर समितिपाखें दय्कूगु न्हूगु नियम हलंज्वलं दुथ्याकातःगु दु। न्यत तुलाधर मिसा पुचःया न्हाय्कं पौ आपालं लातक दिनाच्वंगु खःसा आः हानं बुलुं पिथनेगु ज्या न्ह्याका हःगु दु। असं बाजं गुथिया हलिमलि ब्वज्या। नेवाः संस्कृतिया थःगु हे विशेषतां जाःगु हलिमलि ब्वयेगु ज्याझ्वःया झ्वलय् असंया तुलाधरतय्सं असं बल्लु अजिमाया न्ह्यःने हलिमलि ब्वयेगु ज्या थुगुसी बांलाक हे सखमिला पुन्हि खुन्हु याःगु दु। थुकथं हलिमलि ब्वयेगु झ्वलय् असं बाजं गुथिपाखें दापा थायेगु ज्या नं याःगु खः। असं बाजं गुथिपाखें कतिं पुन्हिनिसें सखमिला पुन्हि कार्तिक लच्छियंकं दापा थायेगु प्रचलन दइच्वंगु दुसा दापा नं थाना वइच्वंगु दु। येँ उदाय्‌तय्‌सं थाना वइच्वंगु दापा थ्व हे छगू जक खः। थुगुसी डाक्टर स्वयम्भूमान तुलाधरया पाः थाकुलि जुयाच्वंगु दु। गुल्पादाता जीवरत्न स्थापित दिवंगत जुल। राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय थ्यंक थीथी विहार गुम्बाय् गुल्पा पिण्डपात्र दान यानाः गुल्पादाताया नामं समाजय् छगू अलग हे व्यक्तित्व स्थापना यानादीम्ह श्रद्धेय जीवरत्न स्थापित 2078 साल मंसिर 8 गते खुन्हु 82 दँया बैसय् दिवंगत जूगु दु। वय्‌कलं समाजय् विशेष कथंया योगदानया छाप त्वःता वनेमाः धइगु सोच ज्वनाः आपालं गुल्पा दान यानादीगु खः। वय्‌कलं थीथी विहार गुम्बाय् दान ब्यूगु थुगु गुल्पातय् हे भक्तजनपिसं नं थःथःगु आस्था कथं चन्दा दान नं यायेगु ज्या आपालं थासय् जूगु खः। वय्‌कलं उदाय् समाजया दँमुँज्याबलय् जुइगु ज्याथःजिथि हना ज्याझ्वलय् ज्याथःजिथिपिन्त नं गुल्पा देछाया वइच्वंगु खः। श्री दुख्यः गुथिपाखें क्यालेन्डर पिथन। नेपाल संवत्‌या उदाय्‌तय्‌सं नं तसकं हनाबना तयाः मानय् याना वइच्वंगु दु। थुकथं नेपाल संवत्‌यात मानय् यायेगु झ्वलय् उदाय्‌तय्‌सं नं क्यालेन्डर पिथनाः नेपाल संवत्‌यात सम्मान याना वइच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् श्री दुख्यः गुथिपाखें नं नेपाल संवत् 1142 या क्यालेन्डर पिथनेगु याःगु खः। न्ह्यसः लिसः कासाय् ब्वति काःपिन्त सुभाय् पौ। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन 10दँग्यंगु लसताय् जुम प्रविधिपाखें जूगु न्ह्यसः लिसः कासाया समापन ज्याझ्वः वंगु मंसिर 11 गते शनिबार याःगु। उगु ज्याझ्वलय् न्ह्यसः लिसः कासाय् विजेता जूपिन्त सिरपाः व ब्वति काःपिन्त सुभाय् पौ लःल्हाःगु दु। येँया जगत सुन्दर ब्वनिकुथि जूगु समापन ज्याझ्वलय् नेवाः न्ह्यलुवा हितकर सिंह कसाः, अमेरिकाय् च्वनादीम्ह अर्गनाइजेसनया दुजः केशरमान ताम्राकारपिन्सं नुगः खँ तयादीगु खः। थुगु कासाय् उदाय् मस्तय्‌सं नं ब्वति काःगु खःसा त्याकेत नं सफल जूगु दु। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधर, अले बुखँ च्वमि व संकलन यानादीपिं सुगतिरत्न सिन्दुराकार व भवानी तुलाधरजुयात। वय्‌कःपिन्सं बुखँ च्वयाः ग्वाहालि झीत गुगु यानादिल, वय्‌कःपिं निम्हय्‌सितं यक्व यक्व सुभाय् लिसें बुखँ ब्वनादीम्ह सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधरयात नं यक्व यक्व सुभाय् देछासें छगू इनाप जिं छिकपिन्त यानाच्वना। छिकपिनिगु नं छुं कथंया बुखँ उदाय् सः मार्फत थुइकेगु मन दुगु खः, उदाय् सः मार्फत धायेगु मन दुगु खःसा जिमित स्वापू तयादिसँ। उकिया निंतिं छिकपिन्सं उदाय् समाजया ज्याकुथिइ वनाः स्वापू तयादिल धाःसा उकिया जानकारी जितः वइगु सुचं छिकपिन्त बिसें आः धाःसा भचा हाकः दिपापाखे वने ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। उदाय् समाजया ग्वसालय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण खेलबला व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्‌जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नाला कयादीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्ट्री यायेगु व देय् पुलेगु फुक्क सूचं अनलाइन फारमपाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ, ई न्हिनय्‌सिया 3 ता इलंनिसें बहनिसिया 6 ता ई तक। उदाय् समाज, असं येँ। उदाय् समाजया सुचं। उदाय् समाजया ग्वसालय् जुइगु संघदान, भोजन दानय् ब्वति कायेगु निंतिं टिकट कयादीपिं इलय् हे थ्यंकादीत उदाय् समाजया परिवारं निमन्त्रणा यानाच्वना। नापं टिकट काये बाकी दनिपिन्सं याकनं टिकट कयादीत नं इनाप यानाच्वना। ज्याझ्वः संघदान, भोजन दान। तिथि 2078 साल पौष 10 गते शनिबार खस्ति। थाय् कसाःख्यः डल्लु आवास। ई सुथसिया 9 तानिसें 1 ता ई तक। प्रार्थी डाक्टर रूपज्योति कसाः, नायः उदाय् समाज येँ। न्यनेकने यायेत स्वापू। फोन ल्याः 01421623 ज्याकुथि, मिना तुलाधर 9814128067 3, ज्ञानराजा शिखराकार 9813302670। उदाय् समाजया ग्वसालय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण छ्यलाबुला व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्‌जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नाला कयादीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्ट्री यायेगु व द्यः पुलेगु फुक्क सुचं अनलाइन फारमपाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ। ई न्हिनय्‌सिया 3 ता इलंनिसें बहनिसिया 6 ता ई तक। उदाय् समाज असं येँ। उदाय् समाजया सुचं। उदाय् समाजया ग्वसालय् जुइगु संघदान, भोजन दानय् ब्वति कायेगु निंतिं टिकट कयादीपिं इलय् हे थ्यंकादीत उदाय् समाजया परिवारं निमन्त्रणा यानाच्वना। नापं टिकट काये बाकी दनिपिन्सं याकनं टिकट कयादीत नं इनाप यानाच्वना। ज्याझ्वः संघदान, भोजन दान। तिथि 2078 साल पौष 10 गते शनिबार खस्ति। थाय् कसाःख्यः डल्लु आवास। ई सुथसिया 9 तानिसें 1 ता ई तक। प्रार्थी डाक्टर रूपज्योति कसाः, नायः उदाय् समाज येँ। न्यनेकने यायेत स्वापू। फोन ल्याः 01421623 ज्याकुथि, मिना तुलाधर 9814128067 3, ज्ञानराजा शिखराकार 9813302670। निकः खुसि बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, अले जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। अवश्य नं ज्याझ्वः उदाय् सःया आः झीसं झी लिपांगु ब्वय् थ्यनेधुंकूगु दु। लिपांगु ब्व धाःसा तं छिकपिन्सं स्यू हे जुल, झीसं हरेक वाःसं छम्ह उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वना वय्कःया म्हसीका, वय्कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यासें वय्कःपिं नाप खँल्हाबल्हा ब्याकाच्वनागु जुल। थ्व हे दौरान थौं झीसं छिकपिनि न्ह्यःने उदाय् सः ज्याझ्वःया 249गूगु ज्याझ्वःया दकलय् लिपांगु ब्व कथं छम्ह व्यक्तित्व छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। वय्कःया बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः ताःईनिसें थःत समाजय् पानाः समाजया निंतिं छु कथं ज्या यायेमाः धकाः योगदान यानाच्वनादीम्ह व्यक्तित्व लिसें वय्कःया बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः विभिन्न ख्यलय् थःत पाना वयाच्वनादीम्ह व्यक्तित्व कथं झीसं वय्कःयात म्हस्यू। वय्कः खः ताम्राकार समाजया महासचिव। अथे धइगु वय्कः मंगलरत्न ताम्राकार। थौं झीसं वय्कःया नाप वय्कलं यानाच्वंगु ज्याखँ लिसें ताम्राकार समाजया लिपांगु अवस्था छु दु, ताम्राकार समाजं छु छु यानाच्वंगु दु, ताम्राकार समाजया मुख्य उद्देश्य छु खः, ताम्राकार समाज नीस्वनेगु मुख्य ताःतुना व आजु छु खः धइगु विषयसं केन्द्रित जुयाः वय्कः नाप खँल्हाबल्हा ब्याकाच्वनागु जुल। खय्‌त ला झीसं थुगु उदाय् सः ज्याझ्वःसं न्हापा हे ताम्राकार समाजया नायः तेजरत्न ताम्राकारयात थुगु ज्याझ्वःसं ब्वनाः वय्कःपिनिगु म्हसीका तये धुंकूगु खः धाःसा ताःई तये धुंकूगु झीसं विभिन्न समाजयागु म्हसीका मतयाच्वनागु। अय्‌जूगुलिं छुं भतिचा हानं छिकपिन्त लुमंके ब्यू, ताम्राकार समाजया लिपांगु अवस्था छु दु धकाः न्ह्यब्वयेगु आजु कयाः थौं झीसं ताम्राकार समाजया महासचिव मंगलरत्न ताम्राकारयात थुगु ज्याझ्वःसं ब्वनाः वय्कः नाप खँल्हाबल्हा ब्याकाच्वनागु जुल। झासँ वय्कः नाप जूगु खँल्हाबल्हा न्यनेपाखे वने थौंया ज्याझ्वःया दकलय् लिपांगु ब्व। दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वना थौंया ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। सुभाय् बिज्ञानज्यू। जिं पृष्ठभूमिइ नं धया ताम्राकार समाजया झीसं पहिला नं खँल्हाबल्हा ब्याके धुंकूगु थुगु अवस्था दये धुंकूगु दु। यक्व दये धुंकल झीसं ताम्राकार समाज नाप खँल्हाबल्हा ब्याके मच्वनागु। लिपांगु अवस्थाया बारे खँ ल्हायेमाःसा यक्व दये धुंकल झीसं थुगु उदाय् सः ज्याझ्वः न्ह्याकागु नं मला। ताम्राकार समाजया झीसं यक्व बुखँ नं तया वयाच्वनागु थुगु दौरान धयादिसँ ताम्राकार समाजया आःया अवस्था छु दु, गुकथं ज्या न्ह्याकाच्वंगु दु, अनंनिसें खँल्हाबल्हा सुरु याये। बिज्ञानजी, धायेमाल धाःसा जि धन्दा झन्डै जि 62 सालसें थ्व तःबा समाजय् च्वनाः ज्या यानाच्वनागु, जि छगू दुजः रूपं जि छगू दुहां वयागु खः मला। अय्‌जूगुलिं चाहिँ जि चाहिँ एकदम सक्रिय जुयाः थ्व समाजय् थकाय् यायेमाः, नेतृत्व विकास यायेमाः, व्यक्तित्व विकास यायेमाः धकाः जि निरन्तर रूपं लगे जुयाः जितः चाहिँ 2073 सालय् दक्वस्यां चाहिँ छ महासचिवय् दनादिसँ धकाः जितः महासचिवय् थ्यनाः जि खास अखे चाहिँ चुनावय् थ्यना वयागु खः। अवसाननिसें जि निरन्तर रूपं थ्व चाहिँ न्हि मधासे, मखु ला, थःगु छेँय् चाहिँ ज्या मिले यानाः गथे यानाः जिं समाजयात योगदान बी फइ, समाजयात जिं चाहिँ समय बी फइ धकाः व हिसाबं जिं ज्या यानाच्वनागु दु। आः चाहिँ थ्व तब्बु समाजया चाहिँ न्हापांगु चाहिँ थ्व तःमुँज्या सिधयाः जिपिं न्हापांगु जुल। आः निक्वःगु तःमुँज्या वयेत्यंगु दु। अय्‌जूगुलिं आः थुकिया लागि चाहिँ जः मिले यायेगु लागि, उकिया लागि जिमिसं दक्व व्यवस्था यानाच्वनागु दु। उकिं नं नाप नापं चाहिँ आः झीसं चाहिँ थन झीगु चाहिँ धैत कवःया खास जः मिले चाहिँ नवीकरण यायेगु, उकिया चाहिँ पूवने धुंकल। आः न्हय्‌गू कवःया चाहिँ बाकी दनि। आः उकिया लागि जिमिसं चाहिँ तयारी यानाच्वनागु दु। आः छिकपिनिगु थासय् याकनं हे जिमिसं न्ह्यब्वयागु जुइ। अवश्य नं ताम्राकार समाजया बारे खँ ल्हानाच्वनागु थुगु इलय् चाहिँ थ्व ताम्राकार समाज नीस्वनागु कारण छु खः थें च्वं मला। खय्‌त ला थुगु न्ह्यसःया लिसः झीसं न्हापा नं लुइके धुंकूगु खः। तर अय्‌सां नं थौं हानं महासचिवपाखें ताम्राकार समाज नीस्वने माःगु अवस्था छु जुल, छाय् खः धकाः न्यंसा थुकिया लिसः गुगु थौं वइ? अय्‌का झी जस्तै व्यक्तित्व नेतृत्व विकास हे जुइगु खः, समाजय् झीत समस्या, दाजुकिजापिनि समस्या जुइच्वंगु जुल, अन वयाः झीसं हर चिज गतिविधि दु, झी समाजपाखें, मखु ला, आः जस्तै झी उदाय् समाज धइगु दु, थ्व उदाय् समाजय् चाहिँ गुंगू थरत दु, उके झीगु नेतृत्व तुलाधर यानाः झीगु दु, उकिया लागि चाहिँ छगू साथी संगठन चाहिँ तब ताम्राकार समाज नं छगू कचा खः। अब कचां चाहिँ छु छु ज्या यायेमाली धकाः धइगु किसिमं चाहिँ उके चाहिँ जिमित पियात धयागु दु। अय्‌जूगुलिं उदाय् समाजं गुलि नं चाहिँ ज्या यानाच्वंगु दु, इमिसं सहकार्य यानाः चाहिँ ज्या यानाच्वंगु दु। उके बावजुद नं जिमिसं तब समाजं थःगु ज्याझ्वः कार्यक्रम यानाच्वनागु दु। महासचिव दुजः जुयाः ज्या याये व महासचिव जुयाः ज्या यायेबलय् छु पाः? महासचिव याये ला यक्व हे जिम्मेवारी खः। व आः झी दक्व ज्याझ्वःत दय्‌के माः। मखु ला, आः दुजः जुइबलय् व नं थःगु खँ तल पिहां वयागु जक खः। तर जिं अबलय् नं चाहिँ दुजःया चाहिँ हिसाबं जिं एकदमै सचिवया हिसाबं हे जिं ज्या यानाच्वंगु जूगु नि। कार्यवाहक थें हिसाबं द यानाच्वंगु नि। दक्वस्यां जितः चाहिँ महासचिव दनेमाल धकाः हे थनाः जितः त्याके ब्यूगु नं खः। महासचिव धइगु जिम्मेवारी एकदमै चाहिँ थ्व समाजया छगू चाहिँ बडीया छगू सञ्चालन याइगु, जस्तै एजेन्डा दय्‌केगु, अन छुं ज्याझ्वः तयेगु ला जक महासचिवया ज्या। आः विभिन्न कथंया उदाय्‌तय्‌गु गुंगू थर झीगु खलः पुचःया समालोचना स्वयेगु खःसा वय्‌कःपिनिगु दुने दुने चाहिँ यक्व कवःत दइच्वनी, नेतृत्व तुलाधर समितिपट्टि दइच्वनी, कसाःतय्‌गु थःगु हे कवः दइच्वनी, असं उदाय्‌तय्‌गु थःगु हे कवः दु। थ्व कथंया कवः चाहिँ ताम्राकार समाजय् नं दु कि मदु? कवः दुसा गुलि कवः दु, व कवः थाकुलि गुगु कथं ज्या यानाच्वंगु दु, इखे बारे छकः कनादिसँ। जिमिगु चाहिँ च्यागू कवः दु। च्यागू कवः मध्ये इलाछेँ कवः धाल, पिगःननी कवः जुल, लुकुंफः कवः जुल, तवः चिबा जुल, अन चाहिँ वया दोखाद्वः कवः जुल, अन वया माबु कवः जुल, मखु ला। अन वया चाहिँ झीगु चाहिँ अथे यानाः चाहिँ लगायत चाहिँ च्यागू कवः दु। आः छगू कवः जि जस्तै एक इलाछेँ कवः, चाहिँ दोखाद्वः कवः, लुकुंफः कवः, तवः चिबा कवः, यर्खाबा कवः, अन वया चाहिँ माबु, दक्वं यानाः च्यागू कवः चाहिँ दु का। व च्यागू कवःया नं च्याम्ह थाकुलि दइ, च्यागू थाकुलिं चाहिँ वय्‌कःपिन्सं प्रतिनिधि रूपं चाहिँ च्याम्ह प्रतिनिधि छ्वइ। व दुने नं तवः समाजय् गतिविधि जुयाच्वंगु व तवः समाजपाखें व जिमिसं चाहिँ अन जुन एजेन्डा पास याः, अन छु छु ज्या यानाच्वंगु धइगु चिज चाहिँ तवः व प्रतिनिधि चाहिँ व चाहिँ अन वनाः चाहिँ थाकुलित जानकारी बी, व थाकुलिं हानं चाहिँ अन चाहिँ कवःयात चाहिँ सर्कुलर याइ। आः कवः समालोचनापाखें व कवःपिं नाप चाहिँ समाजया चाहिँ जस्तै ज्याखँत, सहलह गुकथं न्ह्यानाच्वंगु दु, कवः प्रतिनिधिपिन्सं चाहिँ समाजय् गुकथं ग्वाहालि यानाच्वंगु दु अथवा समाजं चाहिँ कवः प्रतिनिधिपिन्त गुकथं ग्वाहालि यानाच्वंगु दु? पहिला सुरुया चाहिँ आः झीगुपट्टि छगू तःमुँज्या जुइ, तःमुँज्या जुइ धुंकाः छगू च्यागू कवःयापट्टि चाहिँ प्रतिनिधि हिसाबं थाकुलित चाहिँ जानकारी बी, अले थाकुलिपिन्सं चाहिँ अन सिफारिस याःपिं मनूत कवः प्रतिनिधि जुइ, कवः प्रतिनिधिपिन्सं चाहिँ छु चाहिँ याः, गय् याः धइगु चाहिँ थाकुलित बी। अय्‌जूगुलिं दक्व मध्ये भूमिका अन तवः समाजय् मिटिङय् झायाः अन छु छु जुयाच्वंगु दु, गय् गय् जुयाच्वंगु दु, गथे गथे यायेमाःगु दु, छु छु यायेमाः धइगु चिज चाहिँ व कवः प्रतिनिधिं जिमित सुझाव बी, सुझाव बिसां जिमिसं चाहिँ ज्या यानाः एजेन्डा दय्‌की, अन नायःजुं चाहिँ अन चाहिँ सभापतित अध्यक्षता यानादी, अले महासचिवत जानकारी बियाः थथे याः धइ, अले जिं एजेन्डा पास यानाः जिं उके ज्याझ्वः न्ह्याकेगु ज्या चाहिँ महासचिव। थथे कवः प्रतिनिधिपिं नाप छिकपिन्सं सहलह ब्यानाः समाज चाहिँ न्ह्यानाच्वंगु दु का मला? व चाहिँ न्ह्यावनेमाः, आः छगू संरचना दय्केमाः, अयुपट्टि चाहिँ जस्तै कोअपरेटिभं छु गुनासो यानादी धाःसा वय्कःपिं झायादी, जस्तै अन कोअपरेटिभं छगू न्याम्हस्यू, छगू कजि स्वनाः चाहिँ छगू जुन संरचना दय्केमाःगु खः, उके संरचना चाहिँ दय्का चाहिँ मरु थें च्वं। जस्तै जिमिसं चिठी वइबलय् कोअपरेटिभपाखें छ्वयेगु खः, कोअपरेटिभपाखें चाहिँ थकालित बी, थकालितपाखें चाहिँ जस्तै जिमिगु गुलि 72 घर छेँ दु, गुम्हेसिगु 52 घर छेँ दु, गुम्हेसिगु 26 घर दु, गुम्हेसिगु चाहिँ 17 घर दु, गुम्हेसिगु चाहिँ 27-28 घर दु, यानाः दक्वसिगु यानाः चाहिँ झीगु चाहिँ घर दु जुनि। प्रतिनिधि चाहिँ जिमित थाकुल, अय् चाहिँ अःपुकेगु लागि छिकपिन्सं छगू संरचना दय्कादी माल धयाः चाहिँ जिमित सुझाव नं वइच्वंगु दु। उकिया लागि जिमिसं चाहिँ गय् यानाः वनेमाल धकाः जिं महासचिवयात वइ, व महासचिवयात नायःयात नं जिमिसं कनाच्वनागु दु। व झीसं चाहिँ संरचना दय्केमाः थें च्वं। एक स्वयेबलय् जिं छिकपिनि थ्व कार्यकाल चाहिँ खय्त ला वंगु कोरोना खुन्हु छिकपिं तंमुज्या अथवा थ्व टाइमय् ला छिकपिं तंमुज्या नं यायेमाःगु थें च्वं। मला, थ्व हिसाबं छिकपिनि कार्यकाल लिपांगु लिपांगु चरणय् थ्यंगु दु। थःगु कार्यकालय् थौं मूल्यांकन यायेमाःसा गुगु थें दि, छिकपिं छु छु ज्या यानादिया, तामाका समाजयात च्वन्ह्याकेगु निंतिं छिकपिं यानाच्वंगु ज्याखँया चर्चा परिचर्चा यायेमाःसा, थःपिन्सं यानाच्वंगु ज्याया उदाय् सभा मार्फत जानकारी बीमाःसा गुगु थें बियादी? जिमिसं पहिला सुरुइ ला, झीसं थ्व जिं न्हाचः नं धयाधुन, जिमिसं पहिला सुरुइ ला जिपिं 93 सालय् जिमिसं थ्व सिडिओलय् दर्ता याना, 2074 साल 11 महिना 14 गते जिमिसं चाहिँ थ्व विविध रूपं चाहिँ थ्व सिडिओलय् दर्ता जुल। सिडिओलय् दर्ता जूसांनिसें जिमिसं चाहिँ अनंनिसें जिमिसं चाहिँ ज्याझ्वः नं तयागु दु। जस्तै लुम्बिनी भ्रमण चाहिँ यानागु दु। अले दुम्जाया लागि दुम्जा दु। अन वया जिमिसं नम्राय् नं यानागु दु। रक्तदान यानाच्वनागु दु। अले हरेक कार्यक्रमत चाहिँ आदि आदि यक्व हे ज्या दु। आः जितः उलि याद मन्त, जिं आः म्यानुटय् स्वया चाहिँ स्वये ला वइगु खः, अय्नं जिं उलि लुमंके मफुत, मखु ला, अय्नं यक्व हे जिमिसं ज्याझ्वः चाहिँ न्ह्याकाच्वनागु दु। अझ नं न्ह्याकेगु दु जिमिसं, अझ नं चाहिँ व एजेन्डा गुलि बाकी दनि, व जिमिसं पूवंके धकाः स्वयाच्वनागु खः। तर व लकडाउन जुयाः, जुन चाहिँ कोभिड-19 चाहिँ महामारी यानाः जिमित भतिचा ब्रेक जुल। अय्जूगुलिं चाहिँ थ्व समाजं छुं नं यानाच्वंगु मदु ला कि छु छु जुयाच्वंगु धइगु चाहिँ व मस्यूगु जूगुलिं थुकिया नं जिं जानकारी बियाच्वना। खय्त ला छिकपिनि पालय् थ्व संस्था दर्ता जुल। मला, न्हापा न्हापा चाहिँ थ्व संस्था बिना दर्ता चले यानाच्वंगु। दर्ता याये अवस्था खँ ल्हायेमाःसा थ्व दर्ता यायेत गुलि तक अःपुल, गुलि तक थाकुल, छता न्ह्यसः व जुल धाःसा नि। दर्ता याये धुंकाः परिणाम मला, छु वल? दर्ता याये धुंकाः चाहिँ ज्या अःपुके थाकु छु खः? दर्ता मयाइबलय् चाहिँ, मतलब नियमय् च्वंसां ज्यू, मच्वंसां ज्यू, झीसं चाहिँ छुं विधान व बुँदात तुरुन्त चेन्ज याये फु ज्यू, मखु ला। जस्तै झीसं सिडिओलय् दर्ता यात व विधान चेन्ज याये मज्यू, व छुं ज्या विधान चेन्ज यायेमाःसा छगू भेला सःता, छगू विधान कमिटी दय्काः वइत चेन्ज यायेमाः, अय्जूगुलिं उके छुं कैफियत दःसा, छुं चाहिँ मिले मजूसा व झीसं संशोधन याये ज्यू। अय्जूगुलिं विधान दर्ता याये धइगु ला बाहें ला झीसं छुं चिज ज्या यायेमाल धाःसा दर्ता जुयाः याये धइगु ला झी वैधानिकता नं खः नि। झी ला ताम्राकार समाज, तवः समाज धइगु ला छगू चाहिँ एकदमै चाहिँ मखु ला झी पुर्खातय्सं चाहिँ भाभाला नं ज्या यानाच्वंगु जूगुलिं उके ला छुं चिज चाहिँ म्हसीकेगु लागि दर्ता यात धाःसा सिडिओ नं सिल नि, तवः समाज ताम्राकार धइगु ला इमिसं सिये मस्यू नि। मखु ला। उके नं झीगु चाहिँ छगू सिडिओपाखें नं, मखु ला, सरकारपाखें नं सिल नि, छगू तवः ताम्राकार समाज धइगु दु ला, वय्कःपिन्सं नं छगू सीकेगु व छगू नं झीत प्लस पोइन्ट जुल। अय्सा दर्ता याना याये धइगु ला न्ह्यागु झीसं त ततःधंगु ज्या यायेमाःसा दर्ता यायेमाः जुयाच्वन, उके नं छगू झीत ला फाइदा दु। समाज धाःसा त उदाय्‌तय्गु छता संगठन मला, उदाय् समाज नं दु। उदाय् समाज नाप ताम्राकार समाजया चाहिँ सम्बन्ध सहकार्य गु थें न्ह्यानाच्वंगु दु? ताम्राकार समाजय् जस्तै छु दँमुँज्या यायेमाल धाःसा, तःमुँज्या यायेमाल धाःसा वय्कःपिन्सं जिमित स्वापू तयादी, अले जिमिसं चाहिँ अन प्रतिनिधि छ्वयेगु खः, प्रतिनिधि जिमिसं चाहिँ 21 जना दु, अन मिस्त नं चाहिँ निम्ह, याना दक्वं याना झीगु चाहिँ जस्तै 30-31 जना जिमिसं अन छ्वयातयागु दु। अन वया चाहिँ संस्थापकय्सं जिमिसं चाहिँ प्रतिनिधि नं चाहिँ संस्थागत प्रतिनिधि नं दु। अन वया जिमिसं चाहिँ अन चाहिँ प्रत्यक्ष ल्वायेमाल धाःसा, चाहिँ अलगय् ल्वायेमाल धाःसा उके संस्थाय् चाहिँ जुन जुन म्वाः व तवः ताम्राकार समाजय् चाहिँ स्वीकृति कयाच्वने म्वाः व जरुरत मरु। तर जिमिगु संस्थापाखें वल धाःसा तवः ताम्राकार समाजय् स्वापू तयाः चाहिँ छम्ह प्रतिनिधि चाहिँ संस्थागत दुजः धकाः जिमिसं छ्वयातयागु दु। वय्कःया नां कायेमाल शान्तमुनि ताम्राकार, वय्कः उदाय् समाजय् चाहिँ वय्कः झायाच्वंगु दु। उदाय् समाजया ज्याखँ, मला, उदाय् समाजय् च्वंगु ज्याखँया बारे खँ ल्हायेमाःसा, छि ताम्राकार समाजया महासचिव ल्याखं उदाय् समाजय् च्वंगु ज्याखँ मूल्यांकन यायेमाःसा छिं गुकथं यानादी, थुकी जूगु मजू उदाय् समाजय् च्वंगु ज्याखँ, उदाय् समाज गुकथं न्ह्याःवने फइ, छिपिं चाहिँ उदाय् समाज नाप सहकार्य यानाः छु छु ज्या यायेगु चाहिँ मन दु, व फुक्क पूवने फइ कि मफइ, छु दु खँ? उदाय् समाजं यानाच्वंगु ला आः तक ला ठीक हे जू, मखु ला, आः जस्तै एसईई हनाच्वंगु दु वय्कःपिन्सं नं, मखु ला, गुलिं नं चाहिँ ज्याझ्वः तयाच्वंगु दु, उकी जिमित चाहिँ ताम्राकार समाजयात, जिमित खबर वइ अनुसार जिमिसं चाहिँ भाग काःवनी जुइ, मखु ला, थुकथं चाहिँ सिरपाः धयादिसँ, मखु ला, हर चिजय् चाहिँ यक्व ज्याझ्वः ला तयाच्वंगु दु। अले उदाय् समाजपाखें चाहिँ जिमिसं तये धुन, छिकपिन्सं हानं यो ज्याझ्वः चाहिँ मतःसां ज्यू, उदाय् समाजय् छिकपिन्सं चाहिँ उकी जक याःसा गय् गय् धकाः धयाच्वंगु जूसां नं जिमिसं दक्व खलः पुचलं तयाच्वंगु जूनि, जिमिसं नं ताम्राकार समाजपाखें एसईई हना, अन वया चाहिँ आः ला एसईई हना व +2 यु नं जिमिसं हनेगु चाहिँ ज्याझ्वः चाहिँ तयातयागु, जिमिसं याकनं हे उकी नं घोषणा याःगु जुइ। आःयु वर्षय् चाहिँ थ्व गत वर्ष वइपति चाहिँ 78 युपति चाहिँ पास जूपिन्त जिमिसं चाहिँ थुकथं सिरपाः लःल्हाःगु जुइ। जिं छगू खँ मदु चाहिँ मला, झी हरेक उदाय्‌तय्गु गुंगू थर झीगु खलः पुचः, हरेक पुचःपिन्सं चाहिँ एसईई हना, मला, उदाय् समाजं ला +2 पुन्ति पुन्ति व सम्मान यायेगु ज्या यानाच्वंगु दु। थ्व चाहिँ गुलि तक थ्व सम्मान यायेगु ज्याखँ यानाच्वंगु दु, फुक्क समाजं थ्व यानाच्वंगु दु। थुकथं आखः ब्वनीपिन्त गु सम्मान बीगुलिं चाहिँ लिपा भविष्यय् व ब्वनीपिं मस्तय्गु चाहिँ लिच्वः चाहिँ गुकथं ला, गुकथं ब्वनीपिं मस्तय्त चाहिँ मनोवैज्ञानिक रूपं चाहिँ ग्वाहालि जू थें? जिं छकः उदाय् समाजं जिगु छिगु नं चाहिँ खँ छकः तयादिसँ धाःबलय् जिं उदाय् च्वंगु झी मस्तय्त जुन उदाय् समाजं हनाच्वंगु दु, या चाहिँ झीपिं तबसमानं हयाच्वंगु मस्त गन थ्यन, उकी गुलि प्रगति जुयाच्वंगु, उन्नति गुलि जुयाच्वंगु दु, उकी काउन्सिल जुयाच्वंगु दु कि मरु, उइत झीसं चाहिँ उकियात चाहिँ झीसं नं उकियात चाहिँ कन्हय् समीक्षा यायेगु कि मयायेगु धकाः जिं अबलय् चाहिँ माइकय् चाहिँ अन उदाय् समाजं जुन तःमुँज्या खः ला दँमुँज्या जितः याद मन्त, मखु ला, अबलय् जि नवं नवं दु, मखु ला, अक्सियां दक्सियां नं धइ नं दु। अब उदाय् समाजं चाहिँ नायः जुइ नं गुलि तक उकियात जिं धाःगु खँयात गुलि तक वय्कलं चाहिँ, मखु ला, मनन यात धइगु चिज ला जिं मस्यू। अय्नं जिमिसं नं हानं नं धाइ नि, एसईई हना नं, आः हानं जिमिसं नं +2 हनेगु, अय्नं चाहिँ अप्वः नम्बर हःपिन्त, न्ह्यागु सब्जेक्टय् जुइमा अप्वः नम्बर हःपिन्त हानं जिमिसं चाहिँ थुगुसी चाहिँ थ्व पालय् निसें चाहिँ जस्तै धायेमाल धाःसा 76 सालय् नं जिमिसं एसईई बी मखन, 75 सालय् जिमिसं बिया, 76 सालय् जिमिसं बी मखन, 77 सालय् नं जिमिसं बी मखन, मखु ला। अय् जूगुलिं चाहिँ व छाय् बी मखन धाःसा अबलय् चाहिँ एकदमै चाहिँ थ्व कोभिड नै महामारी जूगु जूगुलिं मासय् चाहिँ सःता बी माःगु जूगु जूगुलिं उकियात चाहिँ जिमिसं चाहिँ व मध्ययात नजर यानाः चाहिँ आः थ्व तःमुँज्या व दँमुँज्या ब्यू धकाः चाहिँ जिमिसं तयातयागु थ्व चाहिँ ज्याझ्वः जुल। अय् जूगु जूगुलिं चाहिँ आः थुके भचा ढिला जूगु खः। अय् जूगुलिं चाहिँ आः थुगुसी ला एसईई ला व हे जिमिसं व तयारी दक्वं यानातया नं आः छिकपिन्सं चाहिँ मस्त पास जूपिं 76 यु साल व 77 साल व 78 सालय् 12 क्लासय् जुन पास जूपिनिगु चाहिँ व धल जिमित ज्याकुथिइ थ्यंके नं ला उके नां थाकुलिपिनि नां जिमिसं कयाबी, प्रतिनिधि नां कयाः वय्कःपिन्सं स्वापू तयेत जिं यानाबी। ताम्राकार समाजया जमिलाया बारे खँ ल्हायेमाःसा समाजय् गुलि दुजः दु, ताम्राकार समाज नाप आबद्ध दुगु छेँखँया बारे खँ ल्हायेमाःसा गुगु छेँखँ दु, ताम्राकार समाजया छेँखँया बारे खँ ल्हायेमाःसा गुगु छेँखँ चाहिँ ताम्राकार समाज नाप आबद्ध दु, उकी बारे छकः खँ ल्हाये। जिमिगु चाहिँ छेँ धायेमाल धाःसा जिगु छेँखँ चाहिँ आः जिमिगु चाहिँ न्ह्याम्ह हे परिवार जुइमा, आः व छपु हे भुतू जुल धाःसा छखा छेँ गने यइका। उके गय् संरचना दु धाःसा प्यम्ह दाजुकिजा दु, मां नं दनि, बाः नं दनि, बाः मन्त मां दनि धाःसा व छखा छेँ गने यइ। अय् जूगु जूगुलिं प्यम्ह दाजुकिजा दु धाःसा मां नं मन्त, बाः नं मन्त धाःसा व प्यखा छेँ गने जुइ, गुबलें बढे जुइ का। गुबलें घटे जुयाच्वंगु दु, गुबलें बढे जुयाच्वंगु दु। आः जिं लगत कयाबलय् जि महासचिव वंसां जिमिसं मिलाः धलः कयाबलय् थ्व छेँ चाहिँ जम्मा 267 चाहिँ छेँखा दल का। तर झीगु खास थ्व न्हापायापट्टि हिसाबं 264। उके मध्ये चाहिँ जिमित वःगु चाहिँ जम्मा 207 जक वःगुलिं 64 घरया चाहिँ थन लगत पिहां मवल। अय् जूगु जूगुलिं व लगतय् छुटे जूपिनिगु नं जिमिसं वय्कःपिन्त इनाप यानाच्वनागु दु। व इनाप छाय् याना धाःसा व मयात का छु जुइ, जस्तै जिमिसं एसईई हनेत्यनागु दु, वया जिमिसं चाहिँ थ्व चाहिँ 12 क्लास हनेगु दु, उके छिकपिन्त वञ्चित जुइ। छाय्धाःसा व मकय्कं, व नवीकरण मयाकं, अन चाहिँ जः मिला भरे मयाकं छिकपिं अन दुजः जुया मदिल धाःसा, उकेयु चाहिँ छिकपिन्सं उके बेनिफिट काये फइ मखु। अय् जुया चाहिँ व भरे यानादिसँ, मखुला, उकिया लागि शुल्क नं जिमिसं तोके यानातयागु दु, मखुला, छखा छेँ वर्षय्, आः थौंकन्हय् सिडिओ अनुसार 2 वर्षया कार्यकाल यानातःगु दु, वर्षय् 100, अले 200 यानाः जिमिसं 200 यागुपट्टि चाहिँ दुजः पुल धाःसा, 200 धिबा छिकपिन्सं पुलादिल धाःसा, उकी दुजः जुइ फइ, व छेँ खाइपट्टि हिसाबं खः, व्यक्ति हिसाबं मखु, छखा छेँया 200 रुपियाँ लगे जुइ, अले अनं चाहिँ छिकपिनि जिमिसं धलः पुइकाः स्वइ, छिकपिनि चाहिँ मस्तय् चाहिँ एसएलसीपट्टि चाहिँ अनं चाहिँ छुं दत धाःसा चाहिँ छिकपिनि चाहिँ भेरिफाई जुइ। धाले मखु, छिं थ्व धाइच्वनागु चाहिँ ताम्राकार समाजय् दुजः जुइ धुंकाः चाहिँ वया मस्तय्त एसएलसी हनेगु जक अवसर दत, मेगु चाहिँ छुं हे खः मखु, समाजय् चाहिँ वया मस्तय्त हनेगु वया ज्या बाहेक, ताम्राकार समाजय् दुजः जुइ धुंकाः मेगु छुं हे कथंया उपलब्धि जुइगु खः। आःयागुलिइ ला चाहिँ दक्व समाजं व हे यानाच्वंगु जूगु नि। आः जिमिसं थ्व धइ, थ्व एसएलसी हला चाहिँ उदाय् समाजं नं हनाच्वंगु दु। थ्व मेमेगु समाजं नं हनाच्वंगु दु। अय् जुया, थ्व खालि चाहिँ, खालि झीसं एसएलसीलय् जक छाय् हने माल धाःसा, आः झीगु दुने वय्‌काः, मेपिन्सं छु यात झी नं व हे यायेमाः। मयात धाल धाःसा झी थ्व छिकपिन्सं थ्व छुं हे याना मत्यू, थ्व थ्व ला मेपिं नं दु, छिकपिं ला छाय् मरु धइगु चाहिँ प्रश्न वइ जुयाच्वन, मखुला। जिं ला अझ जिं चाहिँ, जि चुनावय् न्ह्यः जिं पाँचवटा जिं बुँदा तया धइगु का। जिं छगू, मखुला, मिलाः धलः चाहिँ एकदम पूवंका बी, छुमिसं सुथय् मजुइक छगू नेतृत्व व्यक्तित्व विकास जुइ, तबत जिं दक्व छधी छप्पँ याये। अले व जुयाच्वंगु दु कि मदु? छिं निता खँ ल्हानादिल, सिके च्वछाये माःगु, मनन याये माःगु, छगू नेतृत्व विकास व तबत फुक्क छप्पँ छधी याये। व निता खँ जुयाच्वंगु दु कि मदु? आः व गुबलें गुबलें जुइ थें जुइ, गुबलें गुबलें चाहिँ मजू थें। जस्तै नेतृत्व व्यक्तित्व विकास जू मजू धइगु चिज ला, जस्तै न्हापा अमिरया नायः पालय्, आः तेजरत्न नायः जिपिं ला चाहिँ चुनाव अन्तन वइगु ला, व ला नेतृत्व व्यक्तित्व विकास हे जुल। छाय् धाःसा न्ह्याबलें छम्ह जक च्वनेत धाःसा व नेतृत्व विकास मजू जुयाच्वन, व्यक्तित्व विकास नं मजू जुयाच्वनी। अले व जब चाहिँ जिपिं नं वये, आः जिपिं नं चाहिँ समाजलाई छुं योगदान याये, जिपिं नं समाजय् वयाः दुजः जू वये, जिपिं नं महासचिव जुइ वये, जिपिं नं नायः जुइ वये धकाः धायेबलय् व छगू नेतृत्व व्यक्तित्व विकास हे जू थें जुइ, जू थें दत। उदाय् समाजय् गुंगू तःधिकःगु खलः पुचः नाप स्वाःगु मेमेगु पुचःतय्गु खँ ल्हायेगु खःसा वय्कःपिनिगु आर्थिक अवस्था सिक्क बांलाः, मखुला, वय्कःपिन्सं गुंला बाजं निसें कयाः यक्व हे ज्याखँत यानाच्वंगु झीसं खं। उकथं अवसर, उकथं अवस्था ताम्राकार समाजय् दु ला मदु ला धइगु, मदु थें जितः ताय्का, जि गुलि तक सत्य खः, गुलि तक असत्य। झीगु चाहिँ ताम्राकार, जस्तै ताम्राकार तवः समाज धइगु ला व लिपा तिनि स्वंगु जुल। आः झीगु नं ताम्राकार गुंला बाजं धइगु दु, मखुला, व दक्व हे ताम्राकारया हे चाहिँ खःसां नं त थुकिया लागि चाहिँ ताम्राकार समाजपाखें हे थुइत चाहिँ छगू अभिभावक हे खः। जस्तै मिसा पुचः धाइ, ताम्राकार समाज धाइ, युवा पुचः धाइ, मखुला, छगू इपिं वय्कःपिं छगू कचा खः। तर झीगु एक स्वयेबलय् तवः ताम्राकार गुंला बाजं धइगु ला झीगु ला इतिहास हे जू जुल। थ्व समाज धइगु ला यक्व हे मदुनि या जिं धाइ नि। जि ला नकतिनि 17, 20 वर्ष दत जि समाज धइगु जिपिं स्वनागु धइगु ला 20 वर्ष दत, मखुला। अय् जू जूगुलिं चाहिँ थ्व आः समाजय् चाहिँ जुन संरचना दय्काः झीसं न्हापा गुंला बाजं जूबलय् चाहिँ बाजं जक थाहां वइ, रहर बहर याइ। तर जुन झीसं जुन न्हाचः छिं विज्ञानजीं नं धयादिल कि थुकिं छु फाइदा दु, छु बेफाइदा दु, मखुला, तवः समाज छु याना जुल, जस्तै नेतृत्व व्यक्तित्व विकास जुल, तवःत दक्व छधी छपी याः लगत ला वय्कलं दक्व तवः ताम्राकार समाजं तल नि, जक झी छेँखा ग्वखा दु, मखुला, गुलि चाहिँ जः दु धइगु चिज ला अकं तिनि सी दत नि। अय् जूगुलिं उकी व ज्या चाहिँ तवः ताम्राकार समाजं याःगु दु। अवश्य नं, यक्व यक्व सुभाय् नं देछानाच्वना। ज्याझ्वःया झी लिपांगु इलय् थ्यंगु संकेत जितः थुगु इलय् प्राविधिक पासां बियाच्वंगु हुनिं चाहिँ थ्व ताम्राकार समाज नाप आबद्ध दुगु जिं न्यनेलुम्ह खँ व महासचिव ल्याखं झी धायेमाःगु खँ छुं त्वःफिगु दुसा लिपांगु इलय् कनादी फइ। जस्तै जिमिसं चाहिँ पहिला सुरुइ चाहिँ थ्व तवः ताम्राकार समाज चाहिँ जब जिमि जुन न्हूधाः जुया वइ, न्हूधाः जुइ धुंकाः चाहिँ व जुन संरचना बने जुइ, उकी जिं न्हाचः नं धया, थाकुलि दइ, च्याम्ह थाकुलि, ज्येष्ठ थाकुलि धइबलय् चाहिँ दक्वसिबय् मध्ये झी गुथि थें, गुथि नं झी दक्वसिबय् मध्ये उमेर अप्वःम्ह थाकुलि, वय्कलं जिमिगु समाजय् नं दक्वसिबय् मध्ये अप्वःम्ह, मखुला, उमेर दुम्हय्सित जिमिसं थाकुलि याइ। व थाकुलिं हे कवः प्रतिनिधि चाहिँ पिन्त समाजय् छ्वइ हइ। व समाजय् चाहिँ छ्वयापिं चाहिँ च्याम्ह जुइ, अनं वयाः जिमिगु छगू कार्य समिति बने जुइ। कार्य समितिइ चाहिँ 17 जना मध्ये नौ जना चाहिँ व प्रत्यक्षपट्टि निर्वाचित हे जुया वयेमाःपिं, मेगु च्यागू कवः चाहिँ व चाहिँ थाकुलिपाखें वयाः जिमिगु चाहिँ जम्मा कार्य समिति 17 जनायागु चाहिँ संरचना बने जुयाः थ्व तवः ताम्राकार समाज छगू चाहिँ जिमिगु चाहिँ थ्व कार्य समिति बने जुयाः थुकिं चाहिँ थथे यानाः न्ह्याः वनीगु समाज खः। ज्याझ्वः लिपांगु इलय् छगू न्ह्यसः जितः तयेमास्ति वः, व छु धाःसा नि उदाय् समाजं बुधबार पतिकं थ्व गुगु उदाय् सः ज्याझ्वः धकाः न्ह्याकाच्वंगु दु। थ्व ज्याझ्वःयात थ्व महासचिवं गुकथं स्वइ? जिं ला एकदमै थुइत न्यना मखु ला, थ्व झी उदाय्‌तय्‌गु लागि जुन छगू म्हसीकाया लागि झी गतिविधि छु जुयाच्वंगु दु, गय् जुयाच्वंगु दु, उदाय् समाजं छु छु यानाच्वंगु दु, उदाय् समाजयात छु छु सल्लाह सुझाव बीमाःगु दु, या चाहिँ थ्व एफएम मार्फत नं झीसं सुझाव हे वंगु चाहिँ दु जुइमाः। अय्‌जुयाः जिं जुन थ्व कार्यक्रम जिं विज्ञान जिं न्ह्याकाच्वंगु जुन कार्यक्रम खः, उकिं ला जितः ला एकदमै खुसी लगे जू कि थ्व कम से कम झी उदाय्‌तय् नं छगू एफएम दु नि। झीसं खँ तयेथाय् ला दु धइगु चाहिँ, अय्‌जुयाः चाहिँ थ्व एकदमै बांलाःगु हे चाहिँ ज्याझ्वः खः। थ्व निरन्तर न्ह्यायेमाः, 249 जक मखु, हजारौं एपिसोड न्ह्यायेमाः धइगु जिं छितः शुभकामना बिया। यक्व यक्व सुभाय् दु महासचिवजु, थन तक झायाः थःगु नुगः खँ जिमित प्वंकादिल, यक्व यक्व सुभाय् दु छितः। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना ताम्राकार समाजया महासचिव मंगलरत्न ताम्राकारजुयात। वय्‌कलं थौं झीत ताम्राकार समाजया ज्याखँ, ताम्राकार समाजं यानाच्वंगु ज्याखँ, ताम्राकार समाजं यायेत्यंगु ज्याखँ, ताम्राकार समाज गुकथं न्ह्याः वनाच्वंगु दु व उदाय् समाज नाप ताम्राकार समाज गुकथं सहकार्य यानाच्वंगु दु धइगु विषयलय् वय्‌कलं थःगु नुगः खँ झीत प्वंकादीगु जुल। अवश्य नं वय्‌कःया नुगः खँ न्यने धुंकाः ताम्राकार समाजप्रति छिकपिनिगु नुगः खँ छु दु, छिकपिन्सं छु कथंया कमेन्ट तयेगु खःसा फेसबुकय् वनाः कमेन्ट बक्सय् कमेन्ट तयादीत इनाप यासें थौंया ज्याझ्वःसं जि विज्ञान तुलाधर नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। हानं मेगु वालय् 250गू ज्याझ्वः ज्वना वयेगु बचंबिसें आःयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्। उदाय् समाजया ग्वसालय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण खँल्हाबल्हा व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्‌जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नाला कयादीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्ट्री यायेगु व देय् पुलेगु फुक्क छुं अनलाइन फारमपाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ। ई न्हिनय्‌सिया 3 ता इलंनिसें बहनिसिया 6 ता ई तक। उदाय् समाज असं येँ। उदाय् समाजया सुचं। उदाय् समाजया ग्वसालय् जुइगु संघदान, भोजन दानय् ब्वति कायेगु निंतिं टिकट कयादीपिं इलय् हे थ्यंकादीत उदाय् समाजया परिवारं निमन्त्रणा यानाच्वना। नापं टिकट काये बाकी दनिपिन्सं याकनं टिकट कयादीत नं इनाप यानाच्वना। ज्याझ्वः संघदान, भोजन दान। तिथि 2078 साल पौष 10 गते शनिबार खस्ति। थाय् कसाघ्यः डल्लु आवास। ई सुथसिया 9 तानिसें 1 ता ई तक। प्रार्थी डाक्टर रूपज्योति कसाः, नायः उदाय् समाज येँ। न्यनेकने यायेत स्वापू। फोन ल्याः 01421623, ज्याकुथि मिना तुलाधर, 9814128067।3, ज्ञानराजा शिखराकार, 9813302670। उदाय् समाजया ग्वसालय्।